ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह महंगाई भत्ता म फेरबदल करके न्यूनतम वेतन दर म बढ़वार करे के करिन हे घोषणा। नवा वेतन दर 1 अक्टूबर ले होही लागू। केंद्रीय पर्यटन मंत्रालय ह पर्यटन बर छत्तीसगढ़ के धुधमारस अउ चित्रकोट ल सर्वश्रेष्ठ गांव के रूप म चुने गे हे। अउ केंद्रीय जल शक्ति अउ स्वच्छता मंत्री काली 28 सितंबर के राजनांदगांव जिला म पर्यावरण संरक्षण ल लेके करे जात काम के करही अवलोकन। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह महंगाई भत्ता म फेरबदल करके न्यूनतम वेतन दर म बढ़वार करे के घोषणा करिन हे। नवा वेतन दर 1 अक्टूबर ले लागू होही। नवा दर अकुशल, अर्धकुशल, कुशल अउ अत्यधिक कुशल स्तर के आधार म बांटे गे हे। अकुशल कामगार मन बर न्यूनतम भुगतान राशि 783 रुपया प्रतिदिन होही। अर्धकुशल कामगार मन बर पारिश्रमिक 868 रुपया तय करे गे हे अउ कुशल मन बर 954 रुपया अउ अत्यधिक कुशल कामगार मन बर न्यूनतम वेतन 1035 रुपया प्रतिदिन तय करे गे हे। भारत सरकार के पर्यटन मंत्रालय ह विश्व पर्यटन दिवस के मौका म सर्वश्रेष्ठ पर्यटन ग्राम प्रतियोगिता के विजेता मन के घोषणा करे हे, जेमा साहसिक पर्यटन बर छत्तीसगढ़ के धुधमारस ला अउ समुदाय आधारित पर्यटन बर चित्रकोट ला सर्वश्रेष्ठ गांव के रूप म चुने गे हे। लोगन ल एक दूसर ले जोड़े राखे अउ अर्थव्यवस्था ला मजबूत करे म पर्यटन के महत्ता ला बताए बर हर बछर 27 सितंबर के ये दिवस मनाए जाथे। एसो के विषय हरय पर्यटन अउ शांति। विश्व पर्यटन दिवस म आज पर्यटन मंत्रालय ह पर्यटन मित्र अउ पर्यटन दीदी नाव के एक राष्ट्रीय दायित्वपूर्ण पर्यटन पहल शुरू करे हे। मंत्रालय ह किहिन कि माईलोगिन अउ युवा मन के प्रशिक्षण म विशेष धियान दे जावत हे। एखर बर डिजिटल साक्षरता अउ डिजिटल उपकरण म घलो विशेष रूप ले प्रशिक्षित करे जाही, जेखर ले ओमन पर्यटन मित्र बन सकय। एती प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय विश्व पर्यटन दिवस के मौका म रईपुर म central India connect market place 2024 के शुभारंभ करिन। मुख्यमंत्री ह ये मौका म प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना दीन। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ के पर्यटन अउ संस्कृति सुघ्घर हवय। छत्तीसगढ़ के पौराणिक महत्व अउ ओखर सुघरई ल देश दुनिया म बताए बर राज्य सरकार प्रयास करत हे। केंद्रीय जल शक्ति अउ स्वच्छता मंत्री चंद्रकांत रघुनाथ पाटिल काली 28 सितंबर के राजनांदगांव जिला म पर्यावरण संरक्षण ल लेके करे जात काम ल देखे बर आवत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, सांसद संतोष पांडे अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा संग ओमन गांव बरगा म स्वच्छता ही सेवा अभियान म जिला स्तरीय कार्यक्रम म संघरही। ये दौरान आने-आने विकास काम के भूमि पूजन अउ शिलान्यास के संगे संग हितग्राही मन ला सामग्री बांटे जाही। ओखर बाद केंद्रीय मंत्री डोंगरगांव ब्लॉक के अमलीडीह अउ अर्जुनी जाके कचरा अउ प्लास्टिक प्रबंधन बर करे जात काम के जांच करही। खबर के मुताबिक, डोंगरगांव ब्लॉक तीर अर्जुनी म स्व सहायता समूह के माईलोगन ठोस अपशिष्ट प्रबंधन इकाई चलात हे। उहें, अमलीडीह म प्रशासन ह प्लास्टिक वेस्ट मैनेजमेंट यूनिट के स्थापना करे हे। राजनांदगांव जिला के 42 ठिन गांव के 111 पहाड़ी म जल संरक्षण करे खातिर 2.25 लाख गड्ढा करे गे हे। तरिया बनाए के काम कराए गे हे। ये गांव के पंचायत ह जल रक्षा खातिर 1 करोड़ 16 लाख रुपया खर्च करे हे, संगे संग श्रमदान घलो करत हे। छत्तीसगढ़ म करीबन आठ ठिन विभाग म 3474 पद के भर्ती बर वित्त विभाग ह अपन मंजूरी दे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निर्देश के मुताबिक वित्त विभाग ले मंजूरी मिले के बाद स्वास्थ्य विभाग, लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग, कृषि, ग्रामीण आजीविका मिशन, गृह विभाग, विधि विभाग, आदिम जाति कल्याण, वन अउ पर्यावरण विभाग अपन-अपन विभाग म भर्ती काम ला पूरा करे बर जुट गे हे। खबर के मुताबिक, पुलिस विभाग समेत आने सरकारी भर्ती म युवा मन बर तय अधिकतम आयु सीमा म 5 बछर के छूट के लाभ घलो युवा मन ला मिलत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज निवास कार्यालय म राजस्व विभाग के समीक्षा बैठका करिन। बैठका म ओमन राजस्व अमला के व्यवस्था ल दुरुस्त करे के बात किहिन। मुख्यमंत्री ह किहिन कि फौती नामांतरण, बंटवारा, अविवादित नामांतरण समेत राजस्व मामला के निराकरण म तेजी लाए जाए। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह खेल अउ युवा कल्याण विभाग के कामकाज के समीक्षा बैठका लीन। मुख्यमंत्री ह प्रदेश म खेलो इंडिया सेंटर ल चलाए के जानकारी लीन अउ अधिकारी मन ल एखर सरलग जांच करे बर किहिन। ओमन एनटीपीसी के मदद ले जशपुर जिला के सन्ना म तैयार होवइया नेशनल आर्चरी अकादमी के संबंध म बतात किहिन कि ये पहल ले पहाड़ी कोरवा, जोन मुख्य रूप ले तीरंदाज होथे, ओमन ल अपन प्रतिभा देखाय के मौका मिलही। मुख्यमंत्री ह नियद नेल्लानार योजना म नक्सल प्रभावित क्षेत्र म खेल सुविधा बढ़ाय बर बने ढंग ले काम करे के निर्देश घलो दीन। उप मुख्यमंत्री अउ नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह मंत्रालय म बड़का विभागीय अधिकारी मन संग राज्य के सबो नगर निगम अउ नगर पालिका के काम के समीक्षा करीन। ओमन बैठका म सबो आयुक्त अउ मुख्य नगर पालिका अधिकारी मन ल शहर के विकास अउ जन सुविधा विकसित करे बर काम करे के निर्देश दीन हे। ओमन किहिन कि कोनो भी नगरीय निकाय म काम म कोताही बर्दाश्त नइ करे जाही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा ह प्रदेश कार्यालय म सदस्यता अभियान के समीक्षा करीन। ओमन किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राष्ट्र ले संगठन म जुड़े के अपील करीन हे। हम सबो झन ला प्रधानमंत्री के सूत्रवाक्य ला अंतिम मनखे तक ले जाय के जरूरत हवय। देश भर के संग छत्तीसगढ़ म भाजपा के सदस्य बनइया मन के संख्या सरलग बाढ़त हे। हम अपन लक्ष्य ला पूरा कर लेबो। बैठका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, प्रदेश प्रभारी नितिन नबीन समेत जम्मो प्रभारी सांसद मौजूद रहिन। एखर पहिली केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा रईपुर दौरा के बेरा काली संझा मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ वित्त मंत्री ओपी चौधरी संग नालंदा परिसर पहुंचिन। उहां पहुंच के ओमन लाइब्रेरी म आने-आने प्रतियोगी परीक्षा के तैयारी करत युवा मन ले गोठबात करीन। प्रदेश कांग्रेस के न्याय यात्रा आज बलौदाबाजार जिला के गिरौदपुरी धाम ले शुरू हो गे हे। यात्रा म प्रदेश अध्यक्ष दीपक बैज समेत बड़ संख्या म पार्टी कार्यकर्ता शामिल होइन। यात्रा म निकले के पहिली श्री बैज शिवरीनारायण मंदिर म पूजा पाठ करिन अउ सोनाखान म शहीद वीर नारायण सिंह के स्मारक म फूलमाला चढ़ाइन। यात्रा के शुरुआत म श्री बैज ह नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत, पूर्व उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव समेत मोहन मरकाम अउ फूलो देवी नेताम रिहीन। खबर के मुताबिक, प्रदेश कांग्रेस कोति ले बिगड़त कानून व्यवस्था के आरोप लगात ये पदयात्रा निकाले जात हे, जेकर समापन 2 अक्टूबर के रईपुर म होही। सुनइया मन ल बता दन के प्रादेशिक समाचार एकांश डहर ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ये बखत स्वच्छता ही सेवा अभियान म विशेष कार्यक्रम प्रसारित करे जाही। ये कार्यक्रम आकाशवाणी केंद्र रईपुर ले काली 28 सितंबर के बिहिनिया 10:30 बजे ले प्रसारित होही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना के 6 बछर पूरा होय म आकाशवाणी रईपुर ले काली 28 सितंबर के संझा 7 बजे विशेष कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ये कार्यक्रम के निर्माण प्रादेशिक समाचार एकांश ह करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह महंगाई भत्ता म फेरबदल करके न्यूनतम वेतन दर म बढ़वार करे के करिन हे घोषणा। नवा वेतन दर 1 अक्टूबर ले होही लागू। केंद्रीय पर्यटन मंत्रालय ह पर्यटन बर छत्तीसगढ़ के धुधमारस अउ चित्रकोट ला सर्वश्रेष्ठ गांव के रूप म चुने हे। अउ केंद्रीय जल शक्ति अउ स्वच्छता मंत्री काली 28 सितंबर के राजनांदगांव जिला म पर्यावरण संरक्षण ला लेके करे जात काम के करही अवलोकन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।